छो त सलातो सलाम जेको पढ़ंदो आ त ॾाढो रब खे वणंदो आ। हाणे ई पढ़ायो सल्लल्लाहु अलैहि या बुलंद आवाज़ सां सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह व सल्लम अलैका या हबीब अल्लाह। चो सुभान अल्लाह। अल्लाह ताला जल जलालुहु मन वालो पांजे पाक कलाम में 3 पारे में आल इमरान सूरत में इरशाद तो फरमाए तव इज़ अख़ज़ल्लाहु मीसाक़न नबिय्यीन लमा आतयतुकुम मिनल किताबि व हिकमा। रब्बुल आलमीन पांच नबियन सा कलाम तो करे खिताब रब जो आ पर मुखातब अल्लाह जा नबियन को रब्बुल आलमीन हिकिड़ो वाइदो तो वठे रसूलन पैगंबरन के गॾु करे। अल्लाह ताला फरमायो हे मुंहिंजा रसूलो नबियो पैगंबरो मां तव्हां के नबूवत भी ॾिनी आ आऊं तव्हां के रिसालत भी ॾियण वारो आहियां। मां तव्हां के उम्मतूं भी अता कंदुसि। तव्हां ते माण्हू कलमा भी पढ़ंदा दुरूद भी पढ़ंदा दुआऊं भी कंदा साईं साईं भी हलंदी रहंदी इज्जत भी मिलंदी अज़मत भी मिलंदी हर ज़माने जी मां तव्हां के इज्जत ॾींदुसि। पर ए नबियो याद रखजो तव्हां सभिनी का आखिरी ज़माने में मां वॾे शान मान अज़मत वारो रसूल मोकिलींदुसि। ओ नबियो जंहिंमहिल उहो वॾे शान मान वारो रसूल अचे मां रब तव्हां खां वाइदो तो वठां त उन नबीअ ते कलमो भी पढ़जो त उन नबीअ जे दीन जी मदद भी कजो। ॾाढी जो सुभान अल्लाह। हिन आयत खे इन्ही जे करे आयत मीसाक चइबो आ। मीसाक चइबो आ अरबी ज़ुबान में मुआहिदे खे वाइदे खे लिखत खे इकरार खे। रब्बुल आलमीन जी ज़ात बाबरकात हज़रत आदम का वठी हज़रत ईसा अलैहिस्सलाम ताईं सभिनी अंबिया और मुरसलीन के गॾु करे पंहिंजे हबीब करीम जे नबूवत जो मीसाक ई वाइदो पे वरितो। अल्लाह ताला फरमायो नबियो मां तव्हां का वाइदो तो वठां त तव्हां सभिनी जे आख़िर में वॾे शान मान वारो रसूल करीम ईंदो। पोइ जॾहिं उहो रसूल करीम अचे वाइदो इहो आहे त तव्हां नबूवतूं मनसूख समझजो शरीयतूं मनसूख समझजो तव्हां भी मुंहिंजे मोहम्मद जे कढ लॻजो पर उम्मतूं भी मुंहिंजे मुस्तफ़ा जे कढ लॻन। कलमा भी उन करीम ते पढ़जो रुगी कलमो न पर जेकॾहिं उन जे दीन ते ॾुखियो वक़्तु अचे त उन जा बाह बेली भी बणिजी वञिजो। दुश्मन को हथ खणे त हथ कटे छॾिजो को मेरी निगाह खणे त उहा अखि कढी छॾिजो। मां रब तव्हां खे हुकुम थो ॾियां त उन मुहम्मद करीम जे उम्मत में शामिल थी वञिजो। अल्लाह ताला फरमायो नबियो मूंसां वाइदो कयो। पोइ वरी अल्लाह से वाइदो वठी पुछे पियो तव्हां खां बि असां सुभान अल्लाह चवराईंदा आहियूं
वरी घणी जमात चवंदी आ वाह मौली साहब ॾाढो सुभान अल्लाह था चवराइनि हिकिड़ो नंगर कोन खाधोसीं बुख ते वेठासीं जो ॾाढे चओ सुभान अल्लाह ज़ोर सां चओ सुभान अल्लाह हिकिड़े त उत्तर वारे पासे मूंखे चयोसीं फिफड़ निकिरी आया आहिनि असांजा मूं चयो चाचा इहो ॻाल्हि खे वधाए न असांजो आलिमनि जो रुॻी फ़ाइदो न आहे पर इहो जमात जो फ़ाइदो आहे सुभान अल्लाह चवण फर्श ते तुंहिंजो कमु आहे तुंहिंजो नेकियूं लिखण अर्श ते रब्बुल आलमीन जो कमु आहे ॻाल्हि ठही आई आहे दिल थी चवे तव्हांखे सुभान अल्लाह जो हिकिड़ो मज़ेदार वाक़ियो ॿुधायां इंशाअल्लाह ताला तव्हांखे पोइ मूंखे चवणो कोन पवंदो पाणे पाणे था सुभान अल्लाह चवंदा हलंदो मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो अल्लाह जो नबी हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम चओ सुभान अल्लाह हज़रत सुलेमान जो शान इहो आहे जो मथे ते नबूवत जो ताज रखियल ऐं वरी पूरी ज़मीन जो बादशाह बि आहे जिते सिज उभरे पियो उते बि सुलेमान जी बादशाही जिते सिज लहे पियो उते बि हज़रत सुलेमान जी बादशाही ॾखिण उत्तर जाते काथे सुलेमान सुलेमान लॻो पियो वज़ीर मुशीर पूरी दुनिया ते छायल हा ऐं हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम जो हिकिड़ो ख़ुसूसी इनफिरादी शान इहो बि हो जो दुनिया जे बादशाहनि जो कमु ई चवण माण्हू कंदा आहिनि पर वाह सुलेमान तुंहिंजे शान तो कुर्बान वञा माण्हू त चवण कंदा पर पखी बि सुलेमान जो चवण कंदा जानवर हैवान चरंद परंद सभई लबैक लबैक चई हाज़िर बीठा हूंदा पर मज़े जी ॻाल्हि त इहा जेका हवा हले थी पई जेको जलसो सुहिणो पियो लॻे फ़क़ीरनि ई लकड़ियूं ऐं गुल लॻाया आहिनि जेके इहा हवा लोॾाए पई इहा हवा बि हज़रत सुलेमान जे हुकुम जे ताबे हूंदी सुलेमान चवंदो त बंदि थी वेंदी सुलेमान नबी चवे त तेज़ हल त तेज़ हलंदी चवे त दरमियानी हल त दरमियानी हलंदी मुंहिंजा दोस्त अज़ीज़ इशारो आमिर सां कंदो वेंदो पूरी खुदा जी खुदाई हज़रत सुलेमान जे ताबे हूंदी जे तख़्त ते वेहंदो उन ते 7 लख कुर्सियूं रखियूं वेंदियूं हुयूं सुभान अल्लाह सुभान ऐं उहे सोन जूं चांदीअ जूं मुज़ीर वज़ीर मुशीर आलिम नजूमी ख़ल्क़ खुदा जी वेठी हूंदी 4 मील तख़्त डिघो 4 मील वरी वेकरो हवा खे हुकुम हूंदो खणी हलाईंदी हिकिड़े भेरे हज़रत सुलेमान 7 लख माण्हुनि सां मुजादा तख़्त ते उॾामी वञी रहियो आहे सफ़र हली रहियो आहे हेठि जंगल में हिकिड़ो काठेरो काठियूं करे रहियो आहे जंहिं महिल मथां हज़रत सुलेमान जो तख़्त वेंदे ॾिठई बि हैरान थी चवे थो सुभान अल्लाह हेॾो वारी सुभान अल्लाह अञा बि जमात सुभान अल्लाह कोन थी चवे पई काठेर जे ज़ुबान मूं छा निकितो सुभान अल्लाह इहो जुमिलो चई वरी अॻिते जी त छा त दाऊद जे औलाद जी इज़त आहे जो तख़्त पियो वञे हवा पई हलाए इहो जुमिलो हज़रत सुलेमान ॿुधी वियो तख़्त खे हवा खे इशारो कई त लाए तख़्त खे हवा झकी थी तख़्त लथो हुन वाढे खे सॾु कई हेॾे आ भॼंदो आयो क़िबला हुकुम कर पाण फरमा छा पे चयुई चईसि ॿियो त कुझु कोन चयो मूं चयो सुभान अल्लाह चई अॻिते छा चयई अल्लाह जे नबीअ चयो अल्लाह जे नबीअ खे चई मूं चयो छा दाऊद जे आल जी इज़त आहे इहे ॿ जुमिला मूं चया हज़रत सुलेमान जे अखियुनि मां ॻोढ़ा किरी विया चई ॿुध वाकई 7 लख माण्हू वठियूं थो वञा पियो सोन चांदीअ जूं कुर्सियूं आहिनि पर यादि रखजां
अहिड़ा हज़ारे तख्त हिकिड़े पासे पर जेका तो सुभान अल्लाह चईया इन जो सवाब हिकिड़े पासे तो फर्श ते सुभान अल्लाह चईया अर्श ते मलाइकन जा कलम हलण शुरू थी विया तुंहिंजा गुनाह बि माफ़ थी विया तुंहिंजा दर्जा बि बुलंद थी विया मुंहिंजा दोस्त अज़ीज़ इहो जेको दुरूद पढ़बो आहे सुभान अल्लाह चई ईंदी आहे इहा अजाई न आहे फज़ूल न आहे वॾे कम जी शइ आहे इहा काथे कम ईंदी जंहिंमहिल अखियूं बूटे कारे कलर में हलंदासूं जंहिंमहिल क़ब्र में माइट मिट छॾे वेंदा पोइ इहे दुरूद बि कम ईंदा ये तस्बीहों तकबीरों तालीलों भी कम ईंदियूं खुदा जो कसम असीं केरु थींदा आहियूं जो नेक बणजी छुटऊं उहो करीम करम कंदो बहाना ठहंदा वेंदा अहिड़ा जलसा बहाना थींदा इंशाअल्लाह ताला बुडल बेड़ा तरी पवंदा सलात मुंहिंजे साईं ते सल्लल्लाहु अलैहि या सल्लम अलैका हबीबल्लाह। दोस्तों अज़ीज़ो रब्बुल आलमीन वायदो वरतो गाल करे बयान फरमाए अल्लाह ताला नबियन को पूछे तो अकरर तुम ओ नबियो तव्हां खां मां इकरार तो वठा छा इहा ॻाल्हि तव्हां खे क़बूल आहे या न आहे नबियन केड़ो जवाब ॾिनो पागारे जा आशिको ॿुधी वणेव त सुभान अल्लाह चइजो नबीअ था चवनि अकररना मौला मुहम्मद खे मोकिलण तुंहिंजो कमु आहे कलमो पढ़ण असांजो कमु आहे असीं उनजी मदद भी कंदासूं गुलामीअ जो घट भी गिची पाईंदासूं मौला ही नबूवतूं भी तो ॾिनियूं कुर्सियूं भी तो ॾिनियूं मसनद मकाम तो अता कयो आहे मौला वो अता करण वारो तूं वाइदा तो वठी असां पंहिंजो नबूवतूं मसनदूं रिसालतूं सभई आमिना जे लाल तूं कुर्बान करे छॾींदासूं हाणे वाइदो त वरितो वियो इक़रार थी वियो मीसाक बि थियो पर मज़े जी ॻाल्हि इहा आहे त नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कंहिं बि नबी या रसूल जे दौर में कोन आयो निंड अची वई तव्हांजा एतिरे क़दुर जो आख़िरी जेको रसूल आयो हज़रत ईसा अलैहिस्सलाम उन्हीअ ऐं नबी पाक जे ज़माने में 600 साल जी विथी ऐं फ़ासिलो रखियल आहे न हज़रत आदम जे दौर में आयो न नूह अलैहिस्सलाम जे दौर में न हज़रत इब्राहिम जे दौर में न हज़रत इस्माइल मूसा ईसा यूनुस यूसुफ जे दौर में आयो भी सभिनी खां आख़िर में ऐं ज़माना गुज़रंदा रहिया पोइ अदायो वाइदो छाजो इकरार छाजो मीसाक छाजो जॾहिं अचणो भी आख़िर में हुयो पोइ वाइदा रब छो पियो वठे अल्लामा फ़खरुद्दीन राज़ीअ पंहिंजे तफ़सीर कबीर में लिखियो आहे त इन मां इहो थो मालूम थिए त जीअं दुनिया खे ख़बर पवे त मुंहिंजे मुहम्मद जो शान एतिरो बुलंद आहे जो नबियनि खे बि रब जे ॾाढो वाइदो ॾियणो पियो हुयो अल्लामा इब्न जरीर रज़ी अल्लाह अन्हु हिकिड़ी रिवायत आंदी आहे इब्न अब्बास खां ॾाढी सुहिणी ॻाल्हि आहे चवे थो त असहाबी सगोरा मुंहिंजे महबूब जी कचहरीअ में वेठा हा उहा कचहरी भी कचहरी हूंदी न साईं जंहिं कचहरीअ में अबू बकर हुजे फारूक आज़म हुजे उस्मान गनी हुजे शेर खुदा हुजे हिकिड़े आशिक चयो आहे त लगी तुंहिंजी तार आजन खे
अज तो मां साथ जुड़बी आयो आहियां त बि थकियल पिया लॻो। टियों साल मूंखे ईंदे चओ सुभान अल्लाह। 2 साल मूं लेट कई, हिन साल फोन ते फ़कीरन मूंखे चयो त हिन वारे लेट न थई करणी, देर न आहे करणी। मूं चयो अल्लाह कंदो, रोज़े वारो कंदो, जेको टाइम अवी ॾींदो फ़कीर पहुची वेंदो। साहिब खान चयो साईं काथे पहुतो आहे? मूं चयो त डॉक्टर जे पंप खां लही आया हूं। चई कलाक हिकिड़ो लेट कर। मूं चयो अॻे त मां लेट वारो, हाणे अॻे लेट वारा। पर अल्हम्दुलिल्लाह अचण खां पोइ इहो फ़ाइदो थियो, जमा सां कचहरी थी, पीर साईं सरदार जूं ॻाल्हियूं थियूं, दिलियूं ठरियूं। वरी अॼु ख़लीफ़े साईं जी आमद जलसे के 4 चंड लॻाए छॾिया। चओ सलात मुंहिंजे साईं ते सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या लगी तुंहिंजी तार आजन खे। साहबा जो शान जो सुभान अल्लाह। दुनिया में उहे दीवाना लगी तुंहिंजी तार आजन खे। दुनिया में उहे दीवाना असहाबी पहिरियों नंबर प्यार में हुआ परवाना लगी तुंहिंजी तारा जन के। सोने सिद्दीक़ डंग सठा कोई भी हटो न पोइते। सोने सिद्दीक़ डंग सठा कोई भी हटो न पोइते। बिलावल जा भीड़ सुतो बड़ी दर जा दास्ताना लगी तुंहिंजी तार आजन के। दुनिया में उहे दीवाना असहाबी पहिरियों नंबर प्यार में हुआ परवाना लगी तुंहिंजी तार आजन के। करबल में कीअं हो रखे हिकड़ी घड़ीअ में घोट मिलो। करबल में कीअं हो रखे फिर साईं हुर मथे हथ मथे खणी थोरो नारो ॿुधायो। करबल में कीअं हो रखे हिकड़ी घड़ीअ में घोट मिलो। सर करे समझाई सिमरन जा शामियाना लगी तुंहिंजी तार आजन के। हजरत इब्ने जरीर जी रिवायत आहे, इब्ने अब्बास तो फरमाए हिकिड़े भेरे सहाबा जे जुर्मट में मुंहिंजो मुस्तफा वेठो आहे। हिन आयत जी ॻाल्हि थी जेका आयत मूं जमात जे साम्हूं पढ़ी आहे, मीसाक वारी आयत जी ॻाल्हि हली। सहाबी चवण लॻा या रसूल अल्लाह कुर्बान वञो तुंहिंजे शान तां। रब नबियनि जो जलसो करे, नबियनि जी महफ़िल करे, सभिनी खां वाइदा पियो वठे त जॾहिं मोहम्मद करीम अचे त नबूवतूं ख़त्म करे तव्हीं मोहम्मद जे कद लॻी पइजो। साहबी पुछनि था या रसूल अल्लाह असीं तव्हां खां हिकिड़ो सवाल था पुछूं त जेकॾहिं हिन वक़्तु हज़रत ईसा हुजे हा त छा करे हा? नबी पाक मुर्की फरमायो ईसा जेकॾहिं हुजे हा ॿियो को कमु न करे हा मो मोहम्मद ते कलमो पढ़े हा। ॿी रिवायत में ईंदो आहे सहाबन पुछो या रसूल अल्लाह जेकॾहिं हज़रत मूसा ऐं ईसा ॿई हुजनि हा छा कनि हा? कुर्बान वञा यतीमनि जे यार तां, अड़ियनि जे आधार तां, मदीने जे ताजदार तां। पाण फरमायो भली सवा लख नबी हुजनि हा मुंहिंजो दीदार करे चेहरो ॾिसी देर कोन कनि हा बिना देर चवनि हा ला
डाढे डाढे बात खोले जुबान खोले जिक्र कराए ला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। अल्लाह जे हबीब फरमायो सभिनी नबियन का वायदो वरतल हो इन्हीं जे करे देर को न कन्हा मोते कलमो पढ़ना मुझा दोस्त अजीज वो नबियन के जमाने में मुस्तफा को न आयो पर आयो सभिनी का आखिर में पर हिकड़ी कम जी गाली आए कुरान खोलींदो सिपारा पढ़ंदो सूरतूं पढ़ंदो दूर कंदा वेंदो तव्हां के हंधे हंधे मिलंदो त नबियन पंहिंजी उन ॻाल्हि खे विसारियो कोन। हर एक नबी ऐं रसूल पंहिंजे पंहिंजे ज़माने में मुंहिंजे मिठड़े मोहम्मद जो मीलाद मल्हायो। चओ चओ सुभान अल्लाह। मीलाद कंदा आया ये जेके फ़कीर मंगरिया मीलाद था मल्हाइनि या पीर साईं जी जमात जाते भी मीलाद थी मल्हाए या नबी पाक जी उम्मत जाते भी मीलाद थी मल्हाए इहो मीलाद नई ॻाल्हि न आहे बल्कि नबियन सगोरन जी पाक सुन्नत मुबारक आहे। ऐं ख़ुशामद बि मां कोन थो कयां कोन कंदा आहियूं इहा ॻाल्हि ॿुधी छॾियो त जहिड़ो मीलाद पुनर पागारे जी जमात थी मल्हाए अहिड़ो ॿियो कोन थो मल्हाए को। फ़कीर एतिरो विहांव ते बि ख़र्च कोन था कनि। मां टियों चोथों ॾींहुं वियो हुअसि कानपुर उमर सरदारगढ़ जे हेठां जैसलमेर चौकी मंगरिया फ़कीर आहे उहे बि कोट हबीबुर रहमान मंगरियो मुंहिंजा दोस्त वॾो मीलाद थियो हो ईअं फ़कीरनि मुंहिंजो भला ॾियो ख़बर तव्हां ॾे बरसाति कोन पई छा मां क्यों मखण खणी आया अला छा छा खणी हरण जा गोश्त तितर मुझे तव्हांखे मींहुं कोन सिजा चन से रब मींहुं राम जो वसायो वा अज जाम मोहम्मद है जाओ वा असा मिठड़ो मोहम्मद आयो वा सखी शाह अरब मंजे आयो वा अज जाम मोहम्मद। फकीरन चयो मौली साहब जने माकड़ आई हुई फसल तबाह करे वई हुई ॿियो महीनो मीलाद जो महीनो वरी जने कोरोना वायरस आई 8-9 महीना या बीमारी हली दुकान बाज़ारों शहर ॻोठ सभु बंद थी विया पर जंहिंमहिल उनजो उरूज ख़तम थियो ॿियो चंड मीलाद जो चंड हो फ़कीरनि ॾाढो सुहिणो जवाबु ॾिनो चवनि पिया साईं बोर्ड आई हर शइ तहस नहस थी वई असां पिया चऊं पाणीअ मां कोन निकिरंदासूं बुॾी वेंदासूं पर पाणी बि ख़तम बोर्ड बि ख़तम जेको ॿियो चंड बीठो आहे उहो मीलाद जो बीठो आहे असांजा डुकार असां जूं तकलीफ़ूं मुसीबतूं ख़तम थी वयूं आहिनि छो त मुस्तफ़ा जे मीलाद जो महीनो आयो। नारे तकबीर नारे रिसालत नारे तहकीक नारे हैदरी नारे पीर नारे विलायत इन्हीं जे करे था चऊं त अजो जाम मोहम्मद जाओ वा सखी शाह अरब मंजे आयो वा अज मिठड़ो मोहम्मद भला जंहिंजा ॾुख लथा उहो त सुभाणे अल्लाह चवे हथ मथे खणी चओ न सुभाणे छो त आए सैयद जे सभु सुखड़ा थिया लगी दर्द फिराक जा ॾुखड़ा विया है न उम्मत ॾाढा शुक्र कया हिन उम्मत ॾाढा शुक्र कया रब वेड़ो असांजो वसायो वा अज जाम मोहम्मद।
वसियो 12 रबीउल अव्वल ते ॿियो वरी वेड़ो हिननि मिसकीन जन जो वसियो 4 फरवरी 1952 ते जॾहिं पीर साईं छतरधणी बादशाह वेही मिंबर ते रोज़े वारे जी पग फाटी ॾाढे चओ सुभाणे अल्लाह नारो ॿुधायो पीर साईं जो नारो ॿुधायो रब वेड़ो साजो वसायो जाम मोहम्मद करे होश जतोई सियाणो थी मिलो वारिस थई न विराणो थी है मिलो मीरो मोहम्मद राणो थई जे कलेमो पाको पढ़ायो जाम मोहम्मद मुझा दोस्त वीर नबी ज़ाहिरी कलमो कोन पढ़ियो पर ज़िक्र मुस्तफ़ा कंदा विया मीलाद मुस्तफ़ा मल्हाईंदा विया हर को दौर पंहिंजे में ईंदो वियो ईअं खाली कोन वियो उम्मत खे विहारे पाण कुर्सीअ ते मिंबर ते वेही तुंहिंजे मुंहिंजे महबूब मोहम्मद जो मीलाद बि ॻाईंदो वियो त शान बि ॻाईंदो वियो हिकिड़ो अल्लाह जो नबी थी गुज़रियो आहे जंहिंजो नालो आहे हज़रत दानियाल अलैहिस्सलाम सुभान अल्लाह थोड़ी ॾाढी इहो नबी अल्लाह साईं खे एतिरो प्यारो हो जो हथ पोइ पियो खणे अॻु में जिब्रील लही पियो अचे त तुंहिंजी दुआ क़बूल आहे इहो छाजे करे ॿुधजो छो त हुनजे दौर में जेको बादशाह हो वॾो ज़ालिम हो ऐं हुन बादशाह जो नालो बुख्त नसर मुंहिंजा दोस्त वीर हेॾो बादशाह ज़ालिम हो जो माण्हुनि खे चवंदो त मूंखे सजदो कयो मुंहिंजी इबादत कयो माण्हू चवनि तोखे कीअं पूॼऊं तूं त असां जहिड़ो माण्हू आहीं खणी बादशाह हुई पर सजदो उन ज़ात खे कंदासो जेको ख़ालिक बि आहे त मालिक बि आहे अची ज़ुल्म शुरू कयईं जेको सजदो न करे सिर कलम भाईअ चारे पियो छॾे माण्हू अची तंग थिया पर ॿिए नंबर ते वरी ॿियो ज़ुल्म शुरू कयईं माण्हुनि खे व्याज जो गिरवी करे छॾी कर्ज़ी करे छॾी माण्हुनि खे व्याज ते पैसा ॾे वरी पोइ उन्हनि खां बीण ते वठे मुंहिंजा दोस्त अज़ीज़ो माण्हू अची कर्ज़ी थिया कर्ज़ी व्याज अहिड़ी बुराई आहे जाते बि हूंदी न कारोबार तरक़ी कंदो न मईशत तरक़ी कंदी उहे मुल्क ऐं वतन ऐं हुकूमतूं सदाईं देवाले में हूंदियूं जेके मुंहिंजा दा व्याज ते छो त सलातो सलाम जेको पढ़ंदो आ त ॾाढो रब खे वणंदो आ हाणे ई पढ़ायो सल्लल्लाहु